गिरजा पार्वती महादेव के शिकायत सुन के खिसिया गईली। यह भिखारी ठाकुर लिखले बड़े कहतारी जे सुनी सब है ये मुनि बाबा आए से रौरा मतलब का भाई हमरा सुबोध शर्मा जी बलिया के माध्यम से पुरस्कार भेजौनी। बनियापुर से हार्दिक हार्दिक अभिनंदन बा नमस्कार बा। सोनी सब है ये मुनि बाबा आए से रौरा मतलब का बा बिया कटवा हो लो बिया कटवा हो बिया कटल लो बिया कटेल बड़ लो ना भगवा झूड़ी बांध के सातु पिसान बहले फिरता लो देव ऋषि नारद जी के बानी मन में हम अपना धैले बानी देव ऋषि नारद जी के बानी मन में हम अपना धैले बानी ऐसे अब जानी रौरा निंदा करी अपन आपन रास्ता धरी सुन बिना के हुए के सलाह करब हम उनके से बिया। देवता लो जान गई कि गणना मनना बन गई। महादेव जी कॉलर ले हमार शिकायत करी हो। हमार शिकायत सुन के लड़की यदि खिसिया जाए तो जन है जे हमार बियाह हुई जाता लो महादेव जी के लगे कैसे आली सब है अरे वह कलर नहीं है कि लड़की हमार शिकायत सुनी तो जने जे हमार खिसिया जाए तो जने जे हमार बियाह हो। महाराज राउर शिकायत शुरू कैनी है जा खातिर करे खातिर लड़की झाड़ू लेके डेगारे बढ़ रही हमनिए के डेगार चलिए नहीं है तो कहे बारात तब साजो बारात साजे केहू छूटे के ना चाहे। ए भाई ए भाई ए भाई अरे शिवाजी के गाना लोग नाचो नाच मेरी बुलबुल की पैसा मिलेगा। अरे शिवाजी के गाना लोग सजली बरतिया अब भूतवा परे तावा मन छक्के जमती कैसन बारात चलल कौ मुखहीन कहे को मुड़िए नहीं विपुल मुख काहू कहे कोई कोई को मुड़ी कौ पदहीन कहे को गोड़े नहीं खे कौ बहुपद बाहू लंगड़ो बड़े सो में बाकी लंगड़ा परेड में निखल तो चलो 88,000 सरप के जात संख्या ना आ बिछियो टूड़ा लगा के बुझाइए मिलिट्री के परेड हो वो तेरे बारात में जाते हैं। हमारे श्री मुखिया जी राजीव बाबू पैक्स अध्यक्ष माननीय बाबू मनोरंजन सिंह जी के साझा पुरस्कार बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन। दुल्हा के देखी करो जाना रहे बारात जातिया ए बबुआ सांप हर हर टूड़ा लगा के बीछी आ जाना के गोड़ नहीं खे लंगड़न के लंगड़ो घुलटिया मारो बहुत चलल बड़े से लाइन लगा देवता लोग कहे धूर नहीं पावता तो लोग कहे के अलगे हट के चललो हम वहां पया चोर देके हंसया वरतिया है चोर देके बारात राहे रहे चलो आय हाय हाय हिमाचल राजा के गांव के गोयड़ा बारात जब पहुंचल तो बैंड वाला पहले आगम जनावे ले
समयाना में पहले बाजा बाजेला हाँ हाँ तब लोग जान जाला कि बाराती आ गई बिया। बैंड शुरू भइल। बैंड बजाओ। राजीव बाबू मुखिया जी सैकड़ों रुपया पुरस्कार भेजवनी हार्दिक अभिनंदन बाबा। रेडी हाथे हाथे प्लेट ले लो अपने काहे घाटा होता बढ़ावता। दीपक तो एक नंबर काम को कर ले। दीपक तने देख दा अब बारात पहुंचल बिया हाँ आ लइका लो दौड़ल बा कौन कौन उम्र के कहीं हो ये जे तो है नहीं खेल ना ये तो दुल्हा के रूप में बड़े नु छोट 8 बरिस 7 बरिस के लइका लो झूड़ी बांध के दौड़ल बारी चल ले बाराती आ गई बिया। अब बारात के जब सीन देखो तालू जा भौक मार दिहलस। लइका के जूता सुंघावलो भौक मार दिहलस। जा अनु आगे दौड़त तालू हाँ अनु पछे भागत है भौक लाग कसहू जी में जी पर हाँ गइल अपना माई के कोरा में माई रे भाई माई रे माई रे माई रे माई रे अब केहू जी ही ना जी ही ना अब केहू जी ही ना केहू ना। आ हमर बाबू तू बाराती नु देखे करला हाँ बबुआ का हो गई रे बोलो। तोरा हवा डबा के रोग नानु हो गई कहतर किनारे माई विपत्तिया मयरे हम ना जाई कैसन बिया बबुआ। हेलो तने बेस निकाल दो कि गांव भर के आइल बे मऊवतिया अरे माई रे गांव भर के आइल बे मऊवतिया माई रे हम ना जाई। राजीव बाबू मुखिया जी के माध्यम से पुरस्कार आई बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना। हम ना जाई कादू बरवे के अब तन संहतिया आई बबुआ बताओ बर कैसन बा। भिखारी ठाकुर के लिखल रचना है बतावे लगले सब 5 गो लइका महादेव जी के रूप के वर्णन हर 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 बबुआ हाँ हम तोरा से बर के पूछता नहीं हाँ अते हर के विषय में बतावत तीनों चारों बारह सब बबुआ अपन अपन बताइए बताइए सर। हर हर माई बरवे के नाम हर हर हाँ हेने बउआ ते आवरे ते का देखले हां तो उ लइका कहता एक तबाउर बाटे बर का दो नहीं खेव कर घर अरे है पर्वत तू पर हर हर हेने आउ सुगावा ते बताओ तो ते का देखले हां
तो तीसर का लड़का कह डांड में बाटे मेरी गछान सफारी सेट नहीं खे पहनले डांड में बाटे मेरी गछान ओकर कहीं कवन हा आ रख घसलस गतर हर हर चौथका लड़का से पूछाई